सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जी-20 में शामिल 20 सदस्य देश, 9 अतिथि देश आउ 19 अंतर्राष्ट्रीय संगठन के नेता भारत माता के धरती पर आ गेलन हे, उ सभे के स्वागत हे। 18वां जी-20 सम्मेलन के भारत कर रहल हे अध्यक्षता। दुल्हिन लेखा सजल हे अपन दिल्ली। शिखर सम्मेलन के बाद संयुक्त घोषणा पर सबके सहमति पर हेय भारत के जोर। 2685 सिपाही के एएसआई त 3400 एएसआई के बनावल गेल हे दरोगा। बिहार में 9 लोकसभा सीट पर कांग्रेस चुनाव लड़े के मन बना रहल हे। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन ईडी के सामने पेश न होतन। रजरप्पा जा रहल स्कॉर्पियो खाई में गिर गेल, जेकरा में 4 आदमी के हे मौत के खबर। जर्मनी में हाइड्रोजन से उड़े वाला जहाज तैयार हो गेलक हे। नासा के रोवर मंगल ग्रह पर ऑक्सीजन बनौलक हे। माली सैन्य शिविर पर हमला होयल, जेकरा में 5 सैनिक के साथे 64 आदमी के मौत के हे खबर। गया जी में किन्नर निकाललन भव्य जुलूस। गया जी में बनत सुबा के सबला बड़गर धर्मशाला, जेकर शिलान्यास मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलका। 11 क्विंटल डोडा के साथे 2 तस्कर के असम के गंगटी से पुलिस कैलक गिरफ्तार। गया केंद्रीय जेल में बंद कैदी अब मशरूम के करतन उत्पादन। और अब कुछ खेल के समाचार। यूएस ओपन में अमेरिका के कोको गाफ और बेलारूस के आर्यना शवालेंका के बीच हुए फाइनल मुकाबला। एशिया कप में भारत पाकिस्तान के बीच होवे वाला मुकाबला लेल एक दिन रिजर्व डे रखल जाए। लियोनेल मेसी के फ्री किक के गोल से अर्जेंटीना मैच जीतल। मालदीव के 8-0 से हरा के भारत सैफ चैंपियनशिप के फाइनल में जगह बना लेलक। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।